भजिया नइ खावंव मेहा, समोसा नइ खावंव मेहा। एक बटकी बासी मेहा। ले, अउ हमर घर कोती का कहत होही? हमर घर कोतवाल ह मेला गे हे दई, हैं? उही डाहन भीड़ में चपका के मर गे, सर गे, हैं? आज ले नइ आत, ओकर पता नइ हे, अइसे कहत होही, हैं? तेकर ले जाना हे ददा, नान नान लोग लइका वाले, हैं? टूरी मन कहत होही, "पापा नइ आत हे, पापा नइ आत हे," हैं? तेकर ले घर में जाना हे ददा। कोई भी व्यक्ति के चाबी गुमे हे। ए, कहाँ वो? भोसकिड़ के मम्मी। आई, हमर घर कोतवाल आगे तइसे लगथे बहिनी, साय साय। ओला डोंगरगढ़ ले मिठाई मंगाहूँ, साय साय। लही तहन ओला खाहूँ, साय साय। पहिली पाँव पर ले तो, साय साय। एले कोतवाल, पानी पाँव परत हों या। खुशी ना। तोर का आते साठ भाई भाई मरइये। ले। जानो मानो मैं अभी जियत हों, मोला पानी देत हे। आई, तोर डोंगरगढ़ के मेला हे, गोड़ धोए के पानी दे हो दई। अरे, अउ मैं का कहत हों? कइसे कोतवालिन मोला अभी जियत जियत में पानी देत हे? तोला कहीं नइ लगे वा। हटा, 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 हटा। आई। ते का मंगाए रहे? आई, मैं तो ऊपर मीठ मंगाए रहे हों या। भगवानी मिठाई। आई, त वा। लाहूँ। आई। खाबे, खाबे, खाबे। त देबे, देबे, देबे। भगवानी मिठाई नइ लाहूँ मेहा। आई, त दे काला लागे। मिठहा नइ लाहूँ मेहा। दू दर्जन कच्चा केरा। त दू दू दर्जन कच्चा केरा ला फरौसन बवाओ। लाहूँ कोतवाली, हबर हबर ओला तेहा खाबे, ओला खाबे कोतवाली, खाके तैं चीची खोली। तोला का मिले गुरगुरा, ते पीका का डोंगरगढ़ के मेला ले, जइसने मुंह मा तइसने गोठियाथस। वाह, कोतवालिन। आई काय हो? कोतवालिन, डोंगरगढ़ में मजा आ गे। आई का हो? ओ, एक से एक कोतवालिन। वाह, एक से एक कोतवालिन डोंगरगढ़ में? नहीं। हाँ? एक से एक मंदिर। का मंदिर वो? हाँ, कोतवालिन जगह जगह चले। कोतवालिन हा जगह जगह चले? वाह, पिक्चर, पिक्चर। आई, हाँ। सुनत हस कोतवाल, तैं डोंगरगढ़ के मेला में ना, जइसन जइसन देखे होबे, वइसने वइसने महूँ ल बता या, मोरो मन ह सुन के गदगद हो जाही वा। सुन ना। आई बता ना। अउ नहीं कोतवालिन। हाँ? वाह, मैं उही मन ला देखहूँ। आई? तहन मोला तोर सुरता नइ आय। अउ तोर सुरता आय। हाँ? तहन ओमन ला नइ देखहूँ। हाँ। अउ नहीं कोतवालिन। हाँ? डोंगरगढ़ के मेला में। हाँ? एक से एक आइटम। आई का आइटम हे वो? खिलौना, खिलौना। हाँ। अब बताओ। आई बता ना या। हाँ। अउ नहीं। हाँ? अउ कहाँ मिलबे? तो लाज नइ लगे? कहाँ गोठियाथस? वाह, ओइसने कहाँ हे? आई भी पिक्चर में हो? दा। आई। हम तो आज तक कोई नइ कहेन, त तोला कइसे कहि देबो? हाँ। अउ नहीं? हाँ? अउ ते माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाए के वादा कर। त कइसे गोठियाथस वो कहा? ओइसने कहा हे। आई भी ते? हाँ। आई? अउ नहीं कोतवालिन। हाँ? डोंगरगढ़ के मेला में। हाँ? अकरहा कोच के। आई कोच के घलो। दू घांव मोला कोचक दिस। त तेहा काबर बीच में जाते तो? ओ, जब भागेंव कोतवालिन घोड़ा बउक के। हाँ? हाँ, अउ मालूम हे तोला कोचकहूँ ना? हाँ। त घोड़ी, मने घोड़ी बरोबर भागना हे। त घोड़ी ह कइसन भागत होही दई? मैं घोड़ी मन ला आज तक भागते नइ देखे हों। कोचकहूँ तहन जान डरबे ना। आई। माहुक मरिच जावे पाटले। तबे तोला बताओं ना, घोड़ी कइसन भागथे, नइ देखे हों दई के। त कोई घोड़ी अइसे भागे? हे ना। त कइसे भागथे हो? दुनिया भर बहिर भागत हस। हाँ, ये ठीक हे। अइसने हो? तोरे मया। आगी लगा तोर मया में वो, मया करते ते परोसी मन नइ जातिस ते तो मया करत। तोरे मया पीरित हा। भेजे भेजे मोर जी काल हो गे। मोरे माड़ी के कटोरा। ए कोतवाली। काय वो? उठा ना, मोर मिट्ठी चपका गे वो। चल उठ कोतवाल, उठ। उठ या, उठ। उठ वो, उठ या। ए दई, दई। आई, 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 त कहाँ हे मिट्ठू? मिट्ठू? हाँ? मिट्ठू। मिट्ठू अंदर में हे, अंदर में। आई, त देखाबे। त देखबे। आई, त काबर नइ देखबो? त मैं तोला पूछथों कोतवाली। हाँ? तीन तीन झन लइका के महतारी होगे। हाँ? त आज तक मिट्ठू नइ देखे हस? आई, मिट्ठू देख डरे हँव वो, फेर ला तेला अउ देख लूँ कथों दाई। वो टूरी मंगाय रिहिस मिट्ठू लाबे पापा कहिके। आई? त वाह, वाह दे मन नी लाहे कहाथे। ये दे देख, तहूँ मन देख, ये दे। मोला पूछी टूट गे तइसे लगथे कोतवाली। आई? ये दे। आई, करन सुआय का या? या कोतवालिन मड़वी होगे। तो सरम नइ लगे? कोतवालिन मड़वी हो जाही। मिट्ठू हे, मिट्ठू। ओइसन नइ हे वो। या पूछी हे, पूछी, पूछी। त ओसने करे त आज मैं गोठियाथे वो। वाह, एला नहीं कोतवालिन। हाँ? चिच्ची दे, चिच्ची दे कोतवालिन कबे तहन चिच्ची देथे। कोन ह कोतवालिन ह? मिट्ठू ह। अइसन नइ कहे कोतवाल, टपटकुरु मिट्ठू, टपटकुरु कथे या। हाँ। ए बेटी मंगाय रे ना खेलबे। ए मिट्ठू। ए कोतवालिन। आई काय कोतवाल काय वो? ए, अउ लइका मन कहाँ हे? लइका मन तो सब स्कूल गे हे दाई। गऊ। तव। अउ ते जानत हस? हाँ? 20-20 दिन में आथे। हाँ दाई, बड़ दिन में आय हस। त उसने निंदा हे। हाँ? हैं? अउ छोटे टूरी कहाँ हे? आई छोटे टूरी हा, आंगनबाड़ी जाहूँ मम्मी कहिस त नहाय खोराय आंगनबाड़ी भेज देंव दाई। त एको झन नइ हे? नइ हे दाई। गऊ। नइ हे वो। अउ उही चला मैं कहत रहेंव। काला वो? मैं जातेंव ना, त लोग लइका मन मत रहतिस। आई, काबर वो? काबर? वो रहिथे, सुतबे ना तहन नींद नइ परे। हाँ। पापा पैसा, पापा पैसा। मोर जठना ल जठा तो। आई जठना जठावा? मैं सुत हूँ। अब्बड़ दिन में आय त गोठियात रहिते बने लागत रिहिस वो। नहीं, मैं सुत हूँ। आई मैं गोठियाई का कहत रहेंव दाई? ए, आई वो। काय वो? आई वो। का होगे तो? मैं सुत हूँ। त जठना जठा दे त सुत जाबे दाई। मैं, आई, मैं सुत हूँ। त जठना ला जठा दे कहत हँव। हम सुतबो। त जठना ला जठा दे कहत हँव। लइका मन सही करथे दाई। आयो, आयो। तोर का मराई हे वो? परसी म जठाबे। त कहाँ जठाहूँ? माई खोली म जठा। हम रोज के सुतथन तिहाँ जठा। देवता खोली में। ते कले ते रोगहा जठा। ओ, तोर हाथ ह बहुते टूटथे भाग। हाथ ह टूटही। हाथ ह बहुत टूटथे कहाथे। त मारबे त नहीं? त रोगहा कबे त? त तोला थोरी केहे हँव, ये जठना ल केहे हँव दाई। अरे, तोला कइसे कहूँ? जठना ल केहे हस? त? अउ मैं मोला कहाथे कहत हँव। त इही में सुत हूँ। त कते मेरा सुतबे वो? त मैं कइसे सुत हूँ? त ते नइ जानस वो? त अइसे सुत हूँ। हाँ, वो उसने सुत जा। ए, कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय? ए गद्दा ह कहाँ के वो? आई, ई त हमर बिहाव गद्दा ए वो। हमर दाई घर दहेज में दे रिहिस ते गद्दा ताय दाई। गऊ। तव। वह तोर दाई घर गद्दा ए? आई, ताय। मस्त हे वो। त बने नइ रही वो? त एकर पोनी मन कहाँ फेंका गे हो? त जुन्ना होगे त ओतरीच पर रहे रही वो। ओ, जुन्ना होगे एकर दाई घर गद्दा। तब ले मार लस लस करथे। देख, हाँ? मैं एक दिन बर सुतों, चाहे दू दिन बर सुतों, हाँ? चाहे मैं सबर दिन के लिए सुत जाऊं, आई? नहीं उठाना है। आई, मैं ह नी उठांव, फेर ओ बड़े टूरी ल कहूँ, जा बेटी, तोर पापा ल उठा दे कहूँ। मत उठाबे बेटी, भोरहा हो जाही, भोरहा। ले, सुत वो तो नी उठांव। हाँ, ले जा। जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। नादान था जो कुछ भी न समझे, जात को रुसवा किया, जात को रुसवा किया। बना के दिल उजाड़ा मेरा। चंपक बाबू। नोनी कइसे गिरथे ओ? कोन जनिया, ये दे मेला घूम के आथे लइका हा, कइसे दुआर में अपने चक्कर आय अइसे गिर गे वो। एक काम कर। हाँ। ते लइका ल देखत रह, मैं काकी ल बला के लात हूँ। आई जा या, जल्दी बला के ला। ले ठीक हे, मैं जात हूँ। हाँ।